जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। तो चलो आज हमने एगो कथा सुनीला, नागपुरी लोक कथा सुनीला और कथा कर शीर्षक है बूढ़ा बुढ़िया कर धांगर। बहुत दिन से लोग कथा नहीं सुन रही, कथा जे परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवेला। तो चलो आज हमरे कथा सुनीला बूढ़ा बूढ़ी और धांगर। एगो गांव में एगो बूढ़ा और बुढ़िया रहत रहे। उमन बहुत जतन से बूट बुन रहे अपन बारी में। बूट बहुत सुंदर रहे, लहलहाल रहे और फर फूल भी बढ़िया रहे। और धीरे धीरे उ पाके के लागेला, गदराए के लागेला और पाके के लागेला। पाके के देख के, गदराल देख के चोर मन जे हैं रोज कै नि कै गो बुदा उखड़ाए के ले जाए। रात बेरा आवें और कै नि कै गो बुदा उखड़ाए के ले जाए। बूढ़ा बूढ़ी बहुत परेशान हो गए कि के हरमन सब बूट के चुराए के लेगत हैं। से एक दिन बुढ़िया हर बूढ़ा हर के कहत है, सुनू नी, इसन में तो 100 बूट एक दिन सिराए जाए, रोज दिन चोर मन चुराए के ले जाए ना, ऐसन में तो सब बूट सिराए जाए। से ऐसन करू नी, जाओ नी कहूँ से बूट ओगरे के ले एगो धांगर के खोई जानू। अब बुढ़िया कहलें तो बूढ़ा तो बात के टारेक नहीं पारलें। अब बुढ़िया कर बात के माइन के बूढ़ा धांगर खोजे के लिए निकललें और डहरे डहर जाए के लागलें। जाते जाते जाए के लागलें तो डहर में एगो टेटंगा भेटालक। टेटंगा जोहार उहार करलक, प्रणाम उरनाम करलक और पूछलक, कहाँ जाथिस नाना? हिया एकले डहर में एकला मन उदास कहाँ चलले? टेटंगा किसन बोली सुन के बूढ़ा हर कहलक, ए नाती का कहूँ, हमरे बूढ़ा बूढ़ी बहुत जतन से बूट कर खेती कर ही, बूट लगाए ही, बूट बुन ही, अब गदरात पाकत है और चोर मन रोज उके उखराए उखराए लेगत हैं और आधा से अधिक, आधा से बगरा के तो चुराए के मन ले जात हैं। से हम धांगर खोजे के लिए जात ही। टेटंगा कहलक, हे नाना, हिने हुने का के खोजे जाबे, मोखे राख ले। तो टेटंगा हर आपने के राखे के विषय में कहलक तो बूढ़ा हर कहेला, अच्छा ठीक है, अच्छा तो बताओ कैसन गीत गावी से तनी गाय के सुनाओ तब तो जानाओ। तब टेटंगा गावत है, चिरी चिटी बीड़ी बंग, चिरी चिटी बीड़ी बंग। गीत के सुन के बूढ़ा हर बड़ा खुश होवेला, गम खुश होवेला और टेटंगा के धांगर राखे के लिए तैयार हो जाएला। और टेटंगा मन के लेते लेते वो आवेला और अपन बूट खेत जगन ले जाएला। तब टेटंगा कहेला, ए नाना, एगो बांस गाड़ दे जेकर में हमरे मन ऊपरे से नीचे होवब तो ऊपरे से नीचे होवब तो सरगट सरगट फरगट जैसन बाजा बाजी हमरे कर उतरे से तो जे चोर मन है से डराए के भाग जावे। बूढ़ा टेटंगा कर कहल अनुसार बांध देवेला और टेटंगा मन ऊपर नीचे हो चले ना और बूट कर रक्षा करे के लिए मन तैयार हो जाए ना। इमन कर सारा इंजाम करके बूढ़ा घर जाएला और बुढ़िया के कहेला कि तोर कहल जैसन हम एगो धांगर के लाइन के बूट खेत जगन राख देही, जा तो दही खाबे, ओगरा थे कि नहीं ओगरा थे। बुढ़िया आवेला, बूट खेत बटे देखेला, सगरू देखेला कहूँ दिसेला नहीं, धांगर दिसेले नहीं। और दिसी भी कैसे, वो तो टेटंगा है और वो बांस में है और जिस जगन बांस रहे से जगन बुढ़िया जाइए नहीं रहे। घूर के आवेला और बूढ़ा के बड़ा खिसाएला कि झूठो मूठो हमके भेज दिली, कहाँ धांगर लाइन, धांगर तो है न खे। तब बूढ़ा पूछे लगा, तो बांस जगन जाए रहीस? बुढ़िया कहल कि ना, हम तो बांस बटे नहीं जाए रही, बांस गाड़ल थे नहीं जाए रही। तो बूढ़ा कहल, जा तो एक बार फिर दे खाबे कि बांस बटे हैं कि नहीं धांगर। तब बुढ़िया बड़ा सुंदर रोटी पकवान मन बनाएला, रोटी पिठा करेला और ले ले जाएला और बांस जगन जाए के हकाएला, कने धांगर हिस। तब बांस से ऊपर से टेटंगा मुड़ी नीचे के ओ अथी अगलाए के कहे देखेला तो समझ जाए लो ई हके हमर धांगर। अब बुढ़िया बड़ा खुश होएला और गीत गाए के खुशी रीझे से नाचे के लागेला, गीत गावेला, ओहे ओहे जगे धांगर मिलल, ओहे ओहे जगे धांगर मिलल, जो न जगे बांस गाड़ल। ओहे जगे धांगर मिल। धांगर तो बांस ऊपर, धांगर तो बांस ऊपर मुड़ी हिला डोलाय, ओहे जग धांगर मिलल, ओहे ओहे जग धांगर मिलल। इस तरह से गीत गावेला और बुढ़िया बड़ा रीझ करेला, बड़ा खुशी करेला। तो ई कहानी रहे और इस तरह से ई कहानी सिरालक। तो ई कहानी रहे बूढ़ा बुढ़िया कर धांगर। तो आपने मन के ई कहानी कैसन लागलक, कमेंट करके जरूर बताब। आपने कर संगी आपने मन से विदा मांगते, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।